बच्चे गुरु गणेश भगवान उप्पर द्रुब्बां चढ़ा करो। बच्चे लेई मंदर विच पोचा मारा करो। मंदर च झाड़ू मारने दा किन्ना महात्मा। स्कंद पुराण दी कथा ऐ कि इक बारी नारद जमपुरी च गे। जमराज ने आखेआ, "महाराज, कोई कथा सनाओ।" नारद कथा सनान लगी पे जमराज गी। इक सुन्ने दा विमान आया, सुन्ने दा विमान। जमराज ने नारद गी आखेआ, "महाराज, रुकी जाओ, मिगी पैह्ले एह्दी आरती कर लैन दो।" जमराज ने आरती पूजा कीती, उस विमान गी मत्था टेकेआ ते भगवान दे घर चली गेआ विमान। नारद पुछदे, "महाराज जी, जमराज कोलू हर कोई डरदा ऐ, पर तुस इस विमान गी मत्था टेका दे ओ, इस बंदे दी आरती करा दे ओ, केह् कम्म करी आए?" तो जमराज ने नारद गी आखेआ, "महाराज, इन्न अपने हत्थें भगवान दा मंदर बनाया ते मंदर विच शिव पुराण दी कथा कराई, इस करियै मैं एह्दियां आरतियां करा ना, मैं एह्दियां पूजा करा ना। इन्ना महात्मा ऐ।" इन्ने चिरै पिच्छों इक चांदी दा विमान आई, ओह्दी बी जमराज ने आरती पूजा कीती। नारद ने पुच्छेआ, "महाराज, ओह् बंदा ते मंदर बनाई आया ते कथा कराई आया, ते एह् केह्ड़ा कम्म करी आया जिदी तुस आरती करा दे ओ?" उन्नै आखेआ, "मंदर च रोज झाड़ू मारदा, मंदर च रोज झाड़ू मारदा।" कुतै अपने बच्चें लेई मंदर झाड़ू मारा करो, दिक्खेओ बच्चें दी स्पीड किन्नी बधदी। अपने बच्चें लेई घर जिन्ने मर्जी पोचे मारेओ, कुसै ने नहीं पुच्छना तुसें। लेकिन मंदर च जिस दिन थुआढ़ा झाड़ू बज्जी गेआ, झाड़ू मारने कन्नै जिन्ने मिट्टी दे कण उड्डगन, सज्जनो, स्कंद पुराण गवाही ऐ, इन्ने 1000 साल बंदा स्वर्ग विच वास करदा जेह्ड़ा मंदर च झाड़ू मारदा। और जिस बंदे ने अपने हत्थें कोई तलाब बनाए दा होवे, अपने हत्थें कोई खूह बनाए दा होवे, अपने हत्थें कोई बौली बनाई दी होवे, बरखा दे दिनें जिन्नियां बूंदां उस तलाऽ दे विच पौंदियां न, इन्ने 1000 साल ओह् स्वर्ग च वास करदा ऐ। जि'यां जि'यां उस तलाऽ दा गवां पानी पींदियां न, पक्षी पानी पींदे न, जानवर पानी पींदे न, महाराज, ते 100 पीढ़ियां पितर जेह्ड़ियां स्वर्ग दे विच रौंह्दे न। ऐवें नहीं पैह्ले लोक पागल थोड़े होंदे जेह्ड़े तलाऽ बनाइयै जंदे हे, खूह बनाइयै जंदे हे। इं'दा बहुत म्हत्तव। गौ माता गी नुहालदे होई जिन्ने पानिया दे त्रोपे ख'ल्ल पौंदे न, इन्ने 1000 साल स्वर्ग बंदे गी प्राप्त होंदा। पोचा मारदे होई, मंदर च पोचा मारदे होई, जिन्नियां बाल्टियां तुस पानिया दियां लिआनगे ओ, जिन्ना पोचा मारगे ओ, झाड़ू मारगे ओ, महाराज, एह्दा बहुत ज्यादा म्हत्तव, बहुत ज्यादा। इ'यै नेह् कर्म करो, अपना जीवन इन्ना शैल बनाई लैओ, इन्ना सोह्ना बनाई लैओ। कैह्ली कि जेह्ड़ा शर्म करी गेआ, ओह् मरी गेआ महाराज। जेह्ड़ा जोड़ी गेआ, ओह् सोड़ी गेआ, जेह्ड़ा देई गेआ, ओह् लेई गेआ। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हर हर महादेव। नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। जय शिव शंकर, जय शिव भोले, जय शिव शंकर, जय